अरे असगति आयोड़ी जाए हजारी हाली हालो मती। अरे असगति आयोड़ी जाए हजारी हाली हालो मती। डगमग डुलता जीव भगति में झेलो मती। अरे रंग रे मेल में हाल फूलों री है जवासी। अजब गोकड़े हाल हीरों री बावडोली। गुरु बिन मिलियो नी ज्ञान भजन बिन मुक्ति नहीं रे। बहुत अच्छे। अरे नहीं दिवाली में दिल धड़कन करो मती। नहीं रे दिवाली में देव झालर करो मती। डूबता गगन तपे रे वासना पवन बती। रंग रे मेल में हाल फूलों री है जवसी। अजब गोकड़े हाल हीरों री बावडोली। गुरु बिन मिलियो नी ज्ञान भजन बिन मुक्ति नहीं रे। अरे नहीं रे नर माए नोरी मासी री गर्जन रसी। नहीं रे नर माए नोरी मासी री गर्जन रसी। हृदय हुआ वाला निवण पद मती। रंग रे मेल में हाल फूलों री है जवसी। अजब गोकड़े हाल हीरों री बावडोली। गुरु बिन मिलियो नी ज्ञान भजन बिन मुक्ति नहीं रे। अरे नहीं रे भूला में रोष सुरो संग लड़ो मती। नहीं रे भूला में रोष सुरो संग लड़ो मती। सूरवीर पाछा फिरो मती। रण छोड़िया रजपूत पाछा फिरो मती। अरे रंग रे मेल में हाल फुलोरी है जवसी। ज्ञान भजन बिन मुक्ति नहीं रे। अरे घणो गुरुजी वालो ज्ञान सेला लेंदती। घणो गुरुजी वालो ज्ञान सेला लेंदती। सेला रे माने सुख दुख जाता नती। रंग रे मेल में हाल फुलोरी है जवसी। अजब जोगड़े हाल हीरोरी ढोली। गुरु बिन मिलियो ज्ञान भजन बिन मुक्ति नहीं रे। रवि रे भगत रो काम हलकारे जो मती। रवि भगत रे काम हलकारे जो मती। गुरु शरणाई रे दास बोलिया दुर्गति। अरे नगर मेल में फुलडोरी है जबसी। गुरु बिन मिलियो नी ज्ञान भजन बिना मुक्ति नहीं रे। बोल गजानंद भगवान की जय हो। बोल मात पिता सतगुरु भगवान की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। महात्मा लिखे के वे सिंवरो सारद माय सिंवरो सरस्वती, अरे लागो गुरां जी रे पाय, नमन करो गणपति। रंग महल में हाल फूलों री हैज बसी, अजब गोखड़े हाल हीरों री वाव ढोली। अरे गुरु बिन मिलियो नी ज्ञान, भजन बिना मुक्ति कैसी? महात्मा लिखे, बार बार ओ मानुष तन नहीं है। 84 लाख जूणी भुगते भुगते मानुष तन मिले। और इण मानखी जूणी में आन अगर आदमी भगवान रो भजन नहीं कर सके, तो महाराज के बहुत ओंझो काम है। जणो महाराज केवे, सिमरो सारद मांय, सिमरो सरस्वती, लागो गुरां जी पाय, निवण करो गणपति। रंग महल में आल फूलों री हैज बसी, अरे गुरु बिन मिलियो नी ज्ञान, भजन बिना मुक्ति कैसी। ए भाई, मुक्ति करनी है तो भगवान रो भजन करनो पड़ी, और ज्ञान री प्राप्ति करनी है तो गुरु महाराज रे चरणों में जानो ही पड़ेला, बड़े बुजुर्गों के चरणों में जानो ही पड़ेला, तो महाराज को ज्ञान री प्राप्ति वेला। महात्मा लिखे, हंसगत हालियो नी जाए तो हाडों री हाली हालो मती। ए भाई, बार बार ओ मानुष तन नहीं मिले। मानुष तन में आया हो तो एक एड़ी वरणी में हालो, हंस वृत्ति में हालाला, तो महाराज के थारो नाम अमर वेला। ए बेटे रा बाप, अगर हंस नहीं बणीजे तो कोई बात नहीं, पण महात्मा केवे कागले बणने री कोशिश कदे नहीं करनी चाहिए। हाँ, हंसगत हालियो नी जाए, हाडों री हाली हालो मती, अरे डगमग डोले थारो जीव, पछे भक्ति झेलो मती। रंग महल में आल फूलों री हैज बसी, अजब गोखड़े हाल हीरों री वाव ढुली, अरे गुरु बिन मिलियो नी ज्ञान, भजन बिना मुक्ति कैसे। और महाराज केवे, नहीं देवळिये में देव, झालर खूंटा करो मती। लाखों करोड़ों रुपया खर्च कर मंदिर बणावे, मंदिर तो पूरो बणे, पण जब तक महाराज के मंदिर में मूर्ति स्थापित नहीं वे, इण पछे अपणे झालर शंख नगारा बजाओ तो महाराज केवे बात री ठेर। उणी प्रकार अपणे भी यो पांच तत्व रो मंदिर बण्योड़ो है। जब तक गुरु महाराज रा शब्द नहीं है, जब तक महाराज के कितो भी राम रो नाम लो तो महाराज के साक्षी नहीं हो सके, क्योंकि नारद भगवान भी घणी भगवान रो भजन करियो, पण जब तक गुरु महाराज री साक्षी नहीं हुई, महाराज को पाछो आणो पड़ियो। सुखदेव मुनि हा, वो भी भगवान रो भजन करियो, अथक ज्ञानी हा, लेकिन गुरु महाराज साक्षी नहीं हा, उणों ने भी संसार में पाछो आणो पड़ियो। हाँ, जणो महाराज केवे, नहीं देवळिये में देव, झालर खूंटा करो मती, डूबता हुआ अगन तपे, वासना पवन भकी, रंग महल में आल फूलों री हैज बसी, अजब गोखड़े हाल हीरों री वाव ढुली, अरे गुरु बिन मिलियो नी ज्ञान, भजन बिना मुक्ति कैसी। और महाराज केवे, नहीं नैणों में नूर, आरसी री गरज कैसी। नैण केवे आंखियों ने, आंखियों में महाराज के आंधो आदमी वे, दीहे नहीं, और महाराज के पछे मने कांस ला दे, मैं उणियारो देखूं। बेटे रा बाप, आंखियों आंधो आदमी, लट्टू दुई फू जोड़ा, पछे के मने कांस ला दे। बेटे रा बाप, पछे बारलो कांस थारे काम नहीं आवे, आत्म दर्शन की खोज करेला, वो ई थारे काम आवेला, बारले कांस रो कोई फायदो नहीं। नहीं नैणों में नूर, आरसी री गरज कैसी, ज्यारे हृदय हुआ उजवाळा, पछे निवण पद भूलो मती। ए भाई निवण पद है, इणने अपणे महाराज याद राखणो है, इणने नहीं पोतणो है, क्योंकि महाराज फायदो है जो निवणता में है। महात्मा लिखियो कि निवण बड़ी संसार में, नहीं निवे वो नीच, निवे नदी रा गोंदला, वो रेवे विषों रा बीच, निवे जो आंबा आंबली, निवे जो दाड़म दाख, एक अरंड पिसारा क्या निवे, ज्यारी ओसी कहीजे। आंबा है, आंबली है, दाड़म है, दाख है, जकों रा रोखेड़ा निम्या करे, जकों रा महाराज के बाजार में भाव ठीक है, और इंडियो निमे नहीं, मांडी निमावो, तो महात्मा के वो साख टूट जाए। इण संसार में महाराज इंडी समो नहीं रहनो चाहिए। पण महाराज के निवण में भी फेर वे, निवण निवण में फेर है घणो, निवे नादान, चुगलीखोर घणो निवे, शेर सीतरो कबोण। कबोण कितो निम्या करे, पण महाराज तीर छूट जावे तो होमले रो काळजो काट देवे। एड़ी निमणता नहीं राखणी जिको होमले नुकसान हो जावे। और आपणे दौरे महाराज शेर सीतरो कितो निम्या करे, शेर भी निमे तो शिकार वास्ते निमे। एड़ी निमणता नहीं राखणी जिको महाराज के अपणे फायदो होवे तो होमले नुकसान होवे। महात्मा कहे मिनी कितनी निम्या करे ऊंदरे वास्ते, पण निमे आपरे लालच रे वास्ते, एड़ी निमणता नहीं राखणी जिको होमले धोखो हो सके। जो महाराज कहे मिनी जान के ऊंदरो बिल माथे बैठ गई। 15-20 मिनट वो मिनी हक जगह बैठी रही। ऊंदरो महाराज होळे होळे बिल में गळो काढे, विचार करियो रे आज मासी जी घणी देर होया बैठा की करे। ऊंदरे पूछियो, मासी यो आसण कीकर लगायो है? घंटो आधो घंटो यो बात काई है? मिनी केवे रे भोणो बात आ है, अगर तू इण बिल में निकल हामले बिल में परो जावे, ए मिनी केवे ऊंदरे ने, इण बिल रा ऊंदरा तू इण बिल में जाए और लाख रुपया दे रोकड़ा पछे बैठो बैठो खाए, थारे हात पीढ़ी खूंटे खूंटे न्याल हो जाए। ऊंदरे विचार करियो रे मासी, मने घणी भौ लागे कोनी, इन रुपया घणा दो में, बात में कहीं न कहीं महाराज के फर्क है, धोखो है। हाँ, महाराज केवे भौ थोड़ी तो भाड़ो घणो। ऊंदरो केवे, भात थोड़ी तो भाड़ो घणो, आ कहण दे थाय, अरे बीच में पड़ जावे बीजळी तो लाख रुपया कुण खाए? तो बीच में बैठी बोला, मारे लाख रुपया काम की आवे? तो एड़ी निम्रता नहीं राखणी, जको महाराज के होम रे नुकसान हो सके। नहीं नैणों में नूर आरसी गरज कैसी, जरे हृदय हुआ उजवाळा, निवण पद भूलो मती। रंग महल में हाल फूलों री हैज बसी, अजब गोखड़े हाल हीरों री वाग ढुळी। अरे गुरु बिन मिलियो नी ज्ञान, भजन बिना मुक्ति। नहीं भुजा में रोष, सूरों संग लड़ो मती। ए बेटा बाप, बू कियो मैं तो गार्ड I नहीं। अन पसे महाराज के हालो कबड्डी रो पाळो मोड़ो। बेटा बाप बूढ़े बारे क्यों हाडे को मंगावे? क्योंकि शक्ति जरूरी है। अगर शक्ति नहीं है तो आदमी महाराज की भक्ति नहीं कर सके। नहीं भुजा में रोष, सूरों संग लड़ो मती, रण चढ़िया रजपूत पाछा फिरो मती। रण केवे लड़ाई ने, अरे महाराज लड़ाई हरू जावे, अन युद्ध हरू जावे, रणभूमि अगर कोई पीठ दिखा देवे, तो महाराज वो सूरवीर नहीं बाजे, वो तो कायर बाजा। तो भक्ति है, वो भी कायर वालो काम नहीं है, भक्ति भी एक सूरों वालो काम है। हाँ, भक्ति सूरों। नहीं भुजा में रोष, सूरों संग लड़ो मती, रण चढ़िया रजपूत पाछा फिरो मती। रंग महल में हाल फूलों री हैज बसी, अजब गोखड़े हाल हीरों री वाव ढुळी। अरे गुरु बिन मिलियो नी ज्ञान, भजन बिना मुक्ति कैसे? घणो गुरुजी वालो ज्ञान सेला लेवता નથી। ए भाई गुरु महाराज तो घणी शब्द सुणावे, पण सेला जी महाराज के वहां में बर्तन मोड़े तो होवे नहीं। क्योंकि महाराज ऊंधे बर्तन में भी महाराज के काम आवे। गुरु महाराज शब्द सुणावे, पण सेलो भी महाराज के, कई गुरु महाराज भी हासा वे, अन कई सेलो ही जिज्ञासु वे, तो महाराज के बात नहीं बणे। नहीं तो गुरु महाराज तो घणी शब्द ये कान हुणावे, अन सेलो होमले कान में पार कर देवे, और सेले रो केवे महाराज कदी भलो नहीं है। ए भाई ती पण लागी नहीं बंक मलाई में फूंक, अरे गुरु जी तो क्या करे सेले में रह गयो सूख। क्योंकि महाराज फूटोड़े बर्तन वस्तु ठहरे नहीं, वस्तु सही है तो बर्तन हाचो सही। जो महाराज के एक बार जोरदार बरसात हुई, सब लोग बड़ा राजी हुआ, क्यों रे हम तो भगवान महाराज जोरदार कृपा करी है, जको हूका टोंका भरी गया। सब लोग बड़ा राजी हुआ। जद तो महाराज एक कोई फिरतो फिरतो मूर्ख आदमी आयो कि अरे थे को हमारा टोंका भरी गया, अन मारे महाराज एक घड़ो को घड़ो ही नहीं भरीजियो। वो कह रे बेटा बाप, मारा टोंका भरी गया, आगोर में पानी पड़ियो, अन थारो घड़ो नहीं भरीजियो, आ बात कही। चार पांच आदमी भेळा हुआ, गुमजी हरिका सुधल जी का, हालो भाई बता थारो घड़ो कठे? जान महाराज घड़ो पड़ियो तो भींती लारे। जान दीठो तो महाराज घड़ो ऊंधो मारेड़ो। वो कह रे ऊंधे घड़े में पानी नहीं आवे, घड़ो हमो करनो पड़े, हमे घड़े में पानी आवे। वो कियो ठीक है भाई, हमो करो। घड़ो हमो करियो। 15-20 दिन बाद में बड़ी बरसात हुई। अन महाराज सब लोग बड़ा राजी हुआ कि अरे जोरदार भगवान महाराज कृपा करी है, नाडी है, टोंका है, तालाब है, सब भरी गया। सब लोग बड़ा राजी हुआ। वो आगे कई करतो फिरतो फिरतो आयो, रे देख वाला मोरा नाडी टोंका तालाब भरी गया, मारे तो एक घड़ो को घड़ो ही नहीं भरी गयो। वो कह रे बेटा बाप, घड़ो थारो हमो है के ऊंधो है? कि हाव हमो पड़ियो। विचार करियो कि हमे घड़े में तो पानी आणो सही ना, बात कई है। हाल बता थारो घड़ो कठे? जान महाराज घड़ो दीठो जो महाराज घड़े रे नीचे तेड़ आयो। वो के फूटोड़े ठीकरे में पानी नहीं आवे, ऊपर भरे नीचे झरे, जाने गुरु गोरखनाथ क्या करे? तो आप ही पांच तत्व रो महाराज के जो घड़ो है, इने महाराज के बड़ो कंट्रोल में राखणो पड़े, बड़ो गरणो राखणो पड़ेला, वो फूटोड़ो बर्तन काम नहीं आवे। है घणो गुरुजी वालो ज्ञान सेला लेवता નથી, अरे सेले मोने सुख जन गुरु ज्ञान देता નથી। रंग महल में हाल फूलों री हैज बसी, अजब गोखड़े हाल हीरों री वाव ढुळी। अरे गुरु बिन मिलियो नहीं ज्ञान, भजन बिना मुक्ति। रवि भगत रो काम हेलका रेजो मती। अरे गुरु चरणों री दास बोलिया गोरख सती। गोरखनाथ जी महाराज के बार बार मानुष तो मिलण वालो नहीं है। और मोनको तू थारी मारी में करतो करतो गमा देला। और महाराज मोनको तू बीड़ियो पी पी गमा देला, नशा कर कर गमा देला। नहीं तो महाराज कुछ हाथ से अच्छा काम कर ले और मुख से मीठा बोल ले तो थारो नाम दुनिया में अमर होवेला भाई। अरे। है रवि भगत रो काम हेलका रेजो मती, गुरु चरणों री दास बोलिया गोरख जती। रंग महल में हाल फूलों री हैज बसी, अरे गुरु बिन मिलियो नहीं ज्ञान, भजन बिना मुक्ति कैसी? बोलो सत गुरुदेव की जय हो। भक्त और भगवान की जय हो।